फिर वो थारा बेटा नाट गया। बात सुण ले, मन्नै हाँ चाहिए मेरा छोरा का मुँह तै, अर जै नहीं हाँ करी ना, तो मार के ना थमनै ना किसे नाला में बहा दूंगी। तो माँ या मेरा हाथ में है के? इब मैं क्यूकर मनवाऊं? मेरा हाथ में था बस मन्नै कहणा, मन्नै कह दी। इब ना मानना तो मेरा बस का ही बे। राजी राजी कह रही हूँ, फिर बेराजी तै इसी चीज खुआऊंगी, जाण भी नहीं पाटेगी थमनै। इब रोज रोज कलेश तै तो माँ एक ए दिन मिट जाएगा, इसतै बढ़िया कुछ खुआ प्या ए दो। अच्छा, मन्नै पागल समझ रही सै के तू? अक बेवकूफ समझै सै? तू न्यू बता, तू छोरा नै मनावेगी कि नहीं मनावेगी? हैं? माँ, छोड़ तो दे। मैं तेरी घेटी कपड़ा दे दूंगी। माँ, मैं क्यूकर मनाऊं? क्यां तै पाछै लाग रहे हो तम मेरे? एक बात बताओ, इब हम बूढ़े हो गए के? जब भगवान नै देणा हो तो दे देगा। बूढ़े? और तू जवान होवेगी, बूढ़ी तो होगी। रही बात है मनावणा, तो बीरबानी के हाथ में हो सै, क्यूकरे नै क्यूकरे करके उसनै मना, अर नहीं मनावती हो ना, अर तो डग्गे दे के ना गोडी बिठा दूंगी 10, अर जान तै मार दूंगी, या बता दी मन्नै, समझी? थम तो इब भी अणहोई बात करण लाग रहे हो माँ। अच्छा? मेरी बात सुणो। हट! मेरा हाथ लगावेगी? बेहू किते की। जो काम कहा वो कर ले। 2-3 दिन हो गया, माँ के के हो रहा? एक लुगाई हो के एक लुगाई का दर्द ना समझ सकती। माँ तो इसे तरियां करे जिस तरियां मैं झोली में ले रही हूँ और उसकी झोली में घाल दूंगी। सुण ले भगवान, क्यों ताने दिवाण लाग रहा मन्नै एक औलाद के खातिर। दुनिया की झोली भरै है, मेरी भी भर दे, कम से कम ये ताने तो ना मिलेंगे मन्नै। उतर ले। मैं नाटूं थी ना, अक ना जाओ डॉक्टर कै। फिर नाटै थी, बता इब, अपणा कर्म तो कराएंगे आपां। तो इब डॉक्टर नै भी कह दी ना कि मैं माँ ना बण सकती, कि जरूरी के तमनै रपिये फूकणे? बावली सै के तू, दूसरे के चालांगे आपां, इसनै कह दी तो। इब दूसरा के हो जाएगा? अरे फिर के हो गया, अपणा बहम तो मिटाएंगे। बहम तो अपणा परमात्मा नै मेट राख्या है। अरे माँ नै के जवाब देवांगे? कह दूंगा मैं माँ तै, माँ बण सकै। क्यों बोल दोगे? झूठ के पाँ कोनी होंदे, एक ना एक दिन तो सच्चाई स्यामी आ ए जावेगी। अर इब तो मेरा डॉक्टरां कै भाज भाज के खुद की उम्मीद टूटण लाग रही है। अर एक बात बताऊं, मेरी मानो ना, हम दूसरा ब्याह कर ए लें। बावली हो रही है तू, दूसरा ब्याह कर ले। तेरे दिमाग में चल रहा है? दिमाग में कोनी चल रहा, जो भी कहण लाग रही हूँ मैं, थक हार के कहण लाग रही हूँ। ब्याह तो सै छोरा नै लेण को। ए, लास्ट बार कहूँ, अगर थम मन्नै जिंदा देखणा चाहो ना, तो दूसरा ब्याह कर लो। बता दी है मन्नै, मेरा यो लास्ट फैसला था। अरे सुण तो, देख, थी बावली हो रही है। अरे सुण, सुणै के? देख। रे छोरा, सुण, मेरी बात सुण तू। हाँ माँ, के हो रहा माँ थारे? अरे, जब या खुद हाँ भरण लाग रही, तो तू करता क्यों ना? माँ, मेरे क्यों फंदा घालण लाग रही हो? अरे देख लियो, पाछै थारी एक नहीं सुणूंगा मैं। भाई, ब्याह तो तन्नै करणा पड़ेगा, तन्नै इस घर की बेल चलावणी सै, अर जै नहीं मान्या ना, तो अपणी माँ का मरी का मुंह देखेगा। देख के बावळे बेट। के टेंशन में है? ना, कुछ ना। हमने तो मैं टेंशन में ले दिया। सोच ले एक बार फिर तू। जब एक बार कह दी तो समझ में कोना आंदी के? देख, मेरी कसम है, अगर तन्नै मेरी बात ना मानी तो मैं के कोन चाहंदी कि इस आंगण में बालकां की किलकारी उठे। अर जो आवगी ना, उसनै कती छोटी भाण बणा के राखूंगी, कदे ना बिगाड़ूं उसके घर। सबसे पहले तेरी बात सुणूं, मुझे समझाऊं, समझ जा। सोच लिया मन्नै। हाँ देख, तेरे पैर पकड़ूं मैं, मेरी या बात मान ले, तन्नै या बात माननी पड़ेगी। देख, कर दे, हाँ, कर दे। ठीक सै, तेरी खुशी खातर ठीक सै, कर लूंगा मैं यो काम। पर एक बात बताऊं तेरे तै, जिंदे जी मारै मन्नै तू। इसी कोई बात कोनी, जो भी मैं कुछ करण लाग रही हूँ, इस घर की खुशी खातर करण लाग रही हूँ ना। जब माँ बापू राजी रहे तो थम भी मान जाओ ना, अर मैं कहण लाग रही हूँ ना, सबसे बड़ी टेंशन तो मेरा होणी चाहिए, मेरा होणी चाहिए तकलीफ, क्योंकि मैं अपणी सौतन ल्याण लाग रही हूँ ना। आ जाओ। माँ, ए माँ, देख, बेटा। लिया तेरी दूसरी। एक बात सै बेटा, बहू बहू ल्याया सै, बस एक तो मन्नै एक छोटा सा चांद का टुकड़ा दे दो। दूधा न्हाओ पूता होओ बेटा। अरे तो मन्नै एक पोता जाम के दे दिए। पसंद आया ना? घर तो एक नंबर का है जी, पर एक बात बताओ, आप न्यू बोले कि सुनीता खुश है इस शादी ते, पर मन्ने तो ना लागी बात। अरे तू न पड़न दे नै, तू खुश है, मैं खुश हूँ, बस और के चाहिए? हाँ, मैं तो खुश हूँ। किसी बात नै दिल पर मत लिए, इनका काम यो है बस। पर एक बात बताओ, माँ न्यू कहवै थी नौवें महीने बेटा दे दिए, या कोई बात हुई के? मेरी भी तो पर्सनल जिंदगी है। अर्चना, तू माँ नै छोड़, जो तन्नै बढ़िया लागै ना और जो तन्नै खुशी मिलती हो, वो काम कर, मैं तेरे गेल हूँ। करण, कॉलेज टाइम में यो सपना देख्या था कि अभी ब्याह करांगे, लेकिन परिस्थिति इसी हो गई कि कर नहीं पाए। लेकिन आज देख, मैं और तू गेल्या हैं। अर्चना, न्यू कहा रै, कर्मां के लेख नै कौन टाल दे, तेरा मेरा मिलना तो लिख रखा था। इब तो खुश हो ना आप? मैं तो खुश ही हूँ, पर एक बात है, तू भी पक्की थी, शादी तन्ने भी ना करवाई है। तेरे बिना मन्ने कोई देखे, मन्ने इतना भी पसंद ना है, तन्ने बेरा है ना इस बात का। चल कोई ना, इब जो अपनी तेरी कंटिन्यू पढ़ाई चल रही ना, वा भी करी जा और मौज ले आड़े, ठीक है? किसी बात की दिक्कत हो, माँ तै बता दिए तू। आपके रहते मन्ने के दिक्कत होगी? बस तो मन्ने कोई दिक्कत ना है। करण दे ना, लुक के देखै पापण तू। मैं पूछण जाऊं थी माँ कि चा बना दूं के? हाँ, तेरा हाथ की चा पीवैगी, बांझ किते की, साइड में रह भी तै, देखै सै लुक लुक के ना, लिकड़ जा आड़े तै। अर तू चा की बात करै, मैं तेरे हाथ का पाणी भी ना पीण दूं, अर लिकड़ आड़े तै। माँ, माँ, मेरी बात तो सुन ले। सुनो, न्यू करो कि मैं खाण खातर ले आऊं, मन्ने बहुत तेज भूख लाग रही है। चल ठीक है, तो बाहर ते लेके आऊं कुछ तेरे पसंद का। जो थारा जी करे। चल ठीक है, आया मैं घंटे में। जल्दी आइयो। जल्दी आऊंगा। अरे मेरा कौन सा जाण नै जी करे है, पर तेरा मनपसंद लेके आऊंगा। ठीक है? ठीक। जो कॉलेज में खाया करते आपां, कैंटीन में बैठ के। ठीक है। माँ। हाँ बेटी, भूख लाग रही सै तन्नै? हाँ माँ, करण गए हैं, लेके आ रहे होंगे। बेटी, आपके धणी का नाम ना लिया करै। अर सुण मेरी बात नै, ये मेरी इच्छा पूरी कर दे बेटा, मन्नै एक छोटा सा पोता दे दे खेलण ताईं। माँ, या ए बात सै तो तू मेरे तै पहले बता देती, मैं तो गैल ते ल्याती। ए बेटी, तू बुरा मानगी, न्यू ना होया करते। मन्नै तो इस घर का वारस चाहिए। माँ, मजाक तो तू करण लाग रही है। एक बात बता, आए नै मन्नै 10 मिनट ना होए, आंदे तू पोता पोती मांगण लागी। अरे मेरी भी कोई जिंदगी है बे, मन्नै बहुत कुछ करना है मेरी जिंदगी में, और इब्बे पहले ये सब मांग मत ना करै माँ मेरे ते। देख बेटी, जिंदगी जिंदगी रहवैगी, फिर मन्नै मेरे घर में है ना पोता जरूर चाहिए। ठीक सै माँ, बात तो मन्नै तेरी बात सारी सुन ली, पर मैं न्यू कहूँ, इब्बे मन्नै 2-4 साल चैन ते रहण दे माँ। हे बावली, 2-4 साल? मन्नै मेरा बेटा का ब्याह न्यू ना करया है, मन्नै तो न्यू करया सै अक तावळा सा पोता जामेगी। माँ, इब आप न्यू करो, जाओ, मैं थक रही हूँ। हाँ, हाँ बेटी, आराम करे, अर कहती हो तो ले तेरा सर दबा दूंगी। अरे ना माँ, किसी बात करो आप, मैं बस थोड़ी देर लेटूंगी, आराम हो जाएगा मेरे। ठीक है बेटा, कर ले आराम। ठीक सै। हाँ भाई, तन्ने तो शर्म आणी चाहिए, ये रांड ने तो आई कोनी। बाबू, मैं के करूं? परम दिन तो मेरे लिए माँ धमकी दे थी मरण की, परम दिन थारी बोडिया मरण की धमकी दे थी। बाबू, मैं तो दो पाटा के बीच में आ रहा था, परे नै पड़ूं तो कुआ, ओड़ै नै पड़ूं तो झेरा। भाई, तमने गऊ हत्या कर दी। अरे वा बेचारी कूणा में बड़ बड़ रो सै, डूब के मर जाओ किते दोनों जणे। तन्ने के बेरा, कुआ में पड़ तू। गली में जाया करती तो लोग ताने मारया करते, नू कहा करते, अक राजबीर की तो कुड्डी उकगी। हाँ, इब तो घल गए थारे पालने, शर्म नहीं आंदी तन्ने या बात करनी आणी। अरे घर में बैठी थी बहू, के बात होगी? सबको औलाद हो सके, नू बता, जिनको औलाद ना हो, बहुआं ने बाहर काढ दे के दूसरी ले आवे। अब तेरा के है? मैं तो पंचायती आदमी हूँ, गाम में जाऊं तो सौ ढाल की टोके हमने, बोले यो के करया रे, थारे लुगाइयां के है, तम तो घूंघट करके लिकड़ जाओ सो। मरणा तो मर्द आदमी का ना, सौ जगह उठ बैठ करनी पड़े सै। आई है कहण आली। हाँ, तू अपना काम करे, जो भी मन्ने करया है ना, अपना सोच समझ करके न करया सै, और फालतू बोलने की जरूरत ना है। लग गया बावण उरे। दो दिन बाहर के चलेगा, नाश कर दिया घर का। फिर इब कौन बैठा रहा सै? इब चल्या जा बाहर, वो काम मेरा सै इब। ठीक सै, लड़ी जाओ थम, मैं जाऊं। तू भी तेरा काम कर ले। जा तू तेरा भी कर ले, एकला ने छोड़ दे मन्ने तो। एकला रह के राजी सै। रह के राजी। हाँ, तू किते का हो ना तो सारे काम चाल जावे। पर थैला कर दिया, इब खिला होगी लाल। मेरे तै नू कहा करदा कि मान जा बावली, इस घर में तेरी कदर घट जाएगी। पर उस टाइम तो वाए बात है, मेरे तो वाए दिमाग में चाल रही थी जो माँ कहा करदी। और आज यो दिन देखण ने मिल रहा है कि सच्ची में मेरी कदर घट गई। देख मेरे के उल्टे लाग रहे हैं, आज यो मेरे तै फूटे मुंह तै ना बोलता। सच्ची में मेरी तो फूटी किस्मत है कि मेरी सासू ने मेरी किस्मत फोड़ दी। सुनीता। हाँ बाबू। हाँ बेटा, मैं सारा घर ने ढूंढ आया, तू बेटा आड़े खेत में आ री सै। वो बाबू, मैं तो लिकड़ियां भरोटा लेण आ रही थी। ये तो बेटा मन्ने कह दे, मैं ले आंदा, ना करण ले जांदा। तू इतनी दूर खेत में आ रही सै, बता। अरे बेटी, एकली इतना बोझ कित ले जाएगी? के घर आड़े ही सै अपना? कोई बात ना बाबू, ले जाऊंगी। अर उनने भी मैं के कहूँ, वही बात है, वो तो मेरे तै फूटे मुंह तै बोलते कोना। अर वही बात है, गलती तो मेरी ही हो रही है ना बाबू, उसकी गलती कोना। मेरे नसीब में लिख रहे हैं ये फोड़े। अर मन्ने तो नू चाही थी, अक चल दूसरा ब्याह करवा दूंगी, तो इस घर में बालक की किलकारी गूंज जाएंगी। पर मन्ने नू ना बेरा था कि ये बालक खातर इस घर में मेरी इज्जत कम हो जाएगी। पर मैं नू चाहूँ थी कि मेरी सासू का सपना पूरा हो जा, चाहे मन्ने किम्मे करना पड़ो। अरे मैं तो भगवान तै या ही दुआ करूँ हूँ कि बस इब तो तावड़ा सा सुन ले, इस घर में बालक आ जा बस, और मन्ने किम्मे ना चाहिए बाबू। बेटा, पैरां पै तो कुल्हाड़ी तन्ने मार ली, फिर कोई बात नहीं, चिंता ना करे, भगवान एक दिन जरूर सुनेगा तेरी। अर किसे स्याणे आदमी ने कही, बेटा, 12 साल में तो कुरड़ी की बावड़ आवे, भगवान तेरी भी सुनेगा। पर बाबू, मैं वो फूटे नसीब वाली हूँ, जो मेरी वजह तै देखियो इस घर में के मातम सा छा रहा है। भगवान बेरा नी कद सुनेगा। ए मेरी बेटी, क्यों घणी चिंता करे सै? भगवान एक दिन जरूर सुनेगा। और तू जा, और रामफल और की बुग्गी में गेर ल्याऊं मैं लाकड़ियां भरोटा। ना बाबू, मैं ले जाऊंगी, खाली जांदी भूंडी लागूं मैं। कोई बात ना, थोड़े बांध राखे, मैं ले जाऊंगी। बेटा, बावली बात नहीं करया करते, सुन गई मेरी बात? घर का डगा लिया कर, वो ए बहुत सै। अड़े ना आया कर खेत में, औरतां के काम है खेत में, बता? बाबू, घर का सारा काम हो गया था, तो मैं सोची लाकड़ी खत्म हो रही थी घर ने, तो किसने कहूंगी, मखा ले आऊंगी जाके ने। कोई बात नहीं बेटा, मैं ले आऊंगा, तू जा। ठीक सै बाबू, उड़े धरे हैं लाकड़ियां धोरे, भरोटा ले आइयो। ये ले आऊंगा बेटा मैं, के करूं, बुढ़िया का यो हाल मेरे तै देखा नहीं जांदा। हे भगवान, लीले तंबू वाला, किते सुनता हो ना, तो म्हारी परीक्षा ना ले। कोई ना कोई इसा टेम काढ जो म्हारे घर में खुशी आवे। लीले तंबू वाला, तू ही मालिक सै। के है? चीनी लाण जोगे भी कोनी के थम? कदी नंगड़ा के ब्याह दी मैं भी। आए, इसमें नंगड़ के करेगा? बता देती, चीनी मंगवा देती मैं। मेरा सर फटन ने हो रहा है, ठीक है? मैंने सोची कि चाय बना लूंगी, सर का दर्द ठीक हो जाएगा, पर ना, कोई भी चीज इस घर में कती भी कोन पावे। देख बेटी, रसोई थारे हाथ में सौंप राखी सै, जो चीज खत्म होवेगी, म्हारे तै बता भी सके है। ए माँ, तू रहण दे, घणा ज्ञान ना दिया कर एक तो मेरे ते। चाला पाड़गी। क्यां की कलह कर राखी है? के हो गया माँ? अरे चीनी कोनी। के हो गया? सर में दर्द हो रहा है मेरे। सर में दर्द हो रहा है? फिर गोली ले लेती। ले ली मन्ने, दो दो गोली ले ली, पर कोई आराम ना पड़ा। ऊपर तो थारी माँ। तो आराम कर लेंदी री। माँ के कह री तै? पूछ ले इसे ते। के कह री माँ तू इसते? बेटा, मैं के कहूँ थी, इसा का बेरा ना के बावळ बेटा जाम रह्या सै, कदे डब्बे मारे है, कदे बर्तनां ने फेंक फेंक के न मारे सै। बोल्या कर तू माँ, चुप रहा कर थोड़ी बहुत। अरे, तू आज न्यू क्यूकर बोलण लाग रह्या सै? अर या बोलण लाग रही, वा कोनी दिखती तन्नै? माँ, तेरे तो हमेशा दिक्कत रहे है, या बोले है तो दिक्कत है, वा ना बोल्या करती तो दिक्कत है। तीसरा ब्याह करवा ल्यूं के, गूंगी ल्याऊं के इब? थम तो चुप हो जाओ, मेरे पहले इतना तेज सर में दर्द हो रहा है। चल, आजा कमरे में लेट जा, तू आराम कर ले, और मैं गोली ले आऊं। अरे माँ, तू इसतै मत बोल्या कर फालतू। हाँ, देख काल की आई ओड़े, अर मेरा बेटा काबू में कर लिया इसने। हे सुनीता, ये हाथां में तो मेरा छोरा लिकड़ गया, तेरा भी तो हक सै इसमें, तू समझा इसने। के कहवै माँ? हक? हक था मेरा, पर तन्ने खो दिया मेरा। ए रहण दे, तेरी गैल तो माथा मारणा ए बेकार सै, तन्ने तो कदे सुथरी बात आवे ए कोई नी। तो मन्ने भी शौक कोना माँ। हाँ, पर एक बात और है, जो होण लाग रहा है ना इस घर में, बहुत बढ़िया होण लाग रहा है। नू के देखण लाग रहे हो, मैं के समझाऊं इब इसने? शुभ शुभ बोल, बढ़िया होण लाग रहा सै। मेरा शुभ बोल्या तो के हुआ माँ? हैं? एक बार थमने नू कही, अक मेरा बेटा ने मना ले, दूसरा ब्याह कर लेगा, मन्ने मना लिया। इब थम कहण लाग रहे हो कि मेरे बेटा ने उल्टा लिया, मना ले, किस हक तै लियाऊं? मेरा कोई हक के बेरा था, या इसी चांदो लिकड़ेगी। अच्छा, सबने बेरा हुआ है, तो थमने नू बड़ा बेरा है कि दूसरी बहू आंदी पोता हो जाएगा। तो पोता तो तेरे पे भी मांग्या था और उस पे भी मांगू हूँ। फिर खिला ले ना माँ, गोदी ला ले, घलवा ले पालणा। ए तू जा ना, तेरी गैल तो माथा मारणा ही बेकार तो मन्ने भी शौक ना है माँ। हाँ, बेकार किते की। के बात है? क्यों पट्टा बांध लिया सर का? के हो गया इसा आज? हैं? के करूं, मेरे तो कर्म ही इसे सैं। कर्म इसे सैं? जिसे करे थे, उसे कर्म सैं तेरे। हैं? ठीक सै। इब के हो गया तो घर ने? वो छोटी ने कुछ राजी राजी कहूँ, वा मेरे सर पै आवै सै, बड्डी ने बोलूं सूं, वा मेरे सर पै आवै सै, इनने तो मेरा सर फोड़ के धर दिया, बस आच्छी तरियां ए। तन्ने कर्म इसे कर राखे सैं, बड़ली में के कसूर था? बोल, तन्ने दोबारा ब्याह करवा दिया। फिर स्याणा सोची तो अच्छी ए थी, अक ले इस ढूंढ की बेल चाल जावेगी, मन्ने के बेरा ये मेरे सर पै आवेंगी दोनों सांडणी। बड़ली ने तो नू ए कहण लाग रही तू, उसका कोई खोट कोनी था बेचारी का, तन्ने धक्के दे दूसरी ब्याह्या छोरा। ठीक सै, तन्ने तो यो एक का कड़ा पा रह्या सै, दूसरी ब्याह्या, दूसरी ब्याह्या, मन्ने भी के मैं सोच समझ के करवाया होगा। ठीक सै, मैं आया तो था घर ने, चलो ले थोड़ी देर लेटूंगा, मेरा तो दिमाग खराब कर राख्या तन्ने, मैं जाऊं उल्टा खेत में। दवाई दिवाण तो गया, पंडा छुटा के न और जाण लाग रह्या सै। ठीक सै, इब आप जाओ, मैं पक्का बोलण लाग रही ना, मिलण आऊंगी। तो बहुत ठीक सै, जाऊं हूं ना। ठीक सै। ठीक सै ना? जाओ इब। ए, ये तो पक्की लुंगाड़ी सै। माँ, अरे बेशरम। माँ, आ जा। माँ, माँ, तो गुंडी सै देसां की। मैं तो तन्ने न्यू लेके आई थी, अक ले मेरा बेटा ने ब्याह के मन्ने पोता देवेगी। के करण लाग रही माँ? हाय। चुप हो जा माँ तू, इस तक मैं नहीं कहेगी। अरे छोरा, मैं कित मुंह लुकाऊं, मन्ने अपणी आंख्यां देख्या सै रे। बेटा, रे ल्याई तो मैं न्यू थी इसने, अक इस घर की बेल बधावेगी और कुड्डी चालेगी। माँ। मन्ने के बेरा या दुनिया का नरक ने कट्ठा करेगी। माँ, के बोलण लाग रहे हो? जिसा, जिसा आप सोचो वैसा कुछ कोनी। जिसा आप सोचो वैसा कुछ कोनी। कितनी सफाई तारे है। तेरा दिमाग खराब है के माँ? हाँ। क्या करवाण लाग रही तू इसके? हाय, मेरी बात पे विश्वास कोनी? मन्ने तेरी एक बात पे विश्वास कोनी। इसके नहीं मारेगी, इस तक मैं नहीं कहेगी, या बता दी मन्ने तेरे ते। तो जो हाय, मैं मर जाऊं, मेरी बात तो एक ने भी ना मानता छोरा, के खुआ दिया तन्ने? मेरे तक मैं ना खुआ, तू अपना मुंह चुप रख माँ। ए पापण। तो माँ कहण लागी तो सच्ची होगी, पूछ तो ले कौन है। चुप हो जा तू भी। बेटी कती साची सै, दिन धोली में। तन्ने बेरा भी माँ कौन है वो? बोलण दे रचना आज उन्हें। फिर तू बतांदा क्यों कोनी कि कौन है वो? हाँ, बता भाई, कौन सा वो? अर्चना, आज मत रोक के मन्ने बताण दे। माँ, वो वो है जिसने तेरे बेटे तै दूसरा जन्म दिया है। जिस दिन तन्ने के नाम मरण की सूं खाई थी माँ, उस दिन तेरा बेटा आत्महत्या करण जा था, क्योंकि दूसरा ब्याह तो मन्ने करवाणा नहीं था। उस भाई ने मैं बचाया और उसने सारा प्लान घड़या। माँ, या उसकी घरआली है। करना एक काम कर ले। बता विनोद। ना तो बाजे बांस और ना बाजे बांसरी। देख ले यार, कदे उल्टा पड़ जाए होगी। बावला है, अपने बहुत अच्छी दोस्त है। देख ले भाई विनोद, मैं जब भी तेरे धोरै आया हूँ। अरे, ओड कोड होए हाँ यार, कट्ठे बैठे उठे हाँ, पढ़े लिखे भी हाँ। या बात हो जाएगी ना। तो मैं तेरे के लिए थोड़ी गलत होने दूंगा। चल ठीक है भाई, तेरी बात कोई नाट्या थोड़ी हूँ आज ती। कोई ना, तू एक काम कर, तैयारी कर, टेंशन ना ले। ठीक है। ठीक से। यो काम तो आज ए कर दिया। एक काम कर, तू घर ही जा और मत रोड़। और सारा हमने ड्रामा न्यू रचा था, और तन्ने सूं खाई थी ना। और बेबे? मतलब थमने ब्याह ना कर राख्या? ना, और यो काल भी तेरा ही था और आज भी यो तेरा है। और आज तक इस शरीफ आदमी ने कदे भी मेरे ते नजर उठा के नहीं देख्या है। अच्छा, यो खेल चाल रहा था? हाँ माँ, यो ड्रामा सारा थारी आँख खोलण खातर करया था हमने। कम से कम थम मन्ने तो बता दो यार, मैं तो घुट घुट के ना जीऊँ यार। और बेबे, जो तेरे समझ में ईब आई है, या बात हम तेरे ते पहले बता देते तो तेरे समझ में नहीं आती। माँ, इब तो बेरा पाट गया ना, तो दूसरी बहू ल्यांदी तो के होना था अपने घर में? भाई, मन्ने तो पोता की आस में सब किमे खो दिया था। अर बेटा, मन्ने माफ कर दो हो सके तो। बेटी, मन्ने बहुत मोटी गलती करी, अर मन्ने इसी फूल सी बेटी, अर मन्ने ये दुख दिवाए, मैं कित मर जाऊं अर कित भाज जाऊं। माँ, क्यों अपना आप ने कोसण लाग रही हो? कोई बात कोना, गलती थारी कोना, थमने भी तो औलाद चाहिए है ना। तो एक दादी अपना पोते का मुंह देखण ती के बेरा के कर दे। अरे माँ, एक बार अर्चना तै माफी मांग ले। देख तन्ने के के करया है इनके साथ में, अर इनने मेरा घर बसाण खातर देख के के करया है। हे बेटी, तन्ने तो मेरे तो बहुत बढ़िया सीख दई। अर बेटा, मन्ने माफ कर दे। ना आंटी जी, किसी बात करण लाग रहे हो आप? मन्ने कदे अपनी माँ तो ना देखी, पर इस घर में मैं रही तो मन्ने आपके अंदर अपनी माँ दिखण लागी। बेटा, माफ करो मन्ने, मेरे तो बहुत मोटी गलती होई सै, मेरी आंख्यां के पर्दे खुल गए बेटा। माँ, ये माफी मुफी होगी है। अर्चना जी, चलो थमने मैं छोड़ आऊंगी। चलो। अच्छा, न्यू क्यूकर छोड़ आओगे? आज तो दीदी मेरे धोरै रहवेगी। मेरे ने तो आज बेरा लग गया है कि थमने ये षड्यंत्र रच राख्या था जो कुछ। हाँ। चल ठीक सै, तेरे तो सीख मिल जाएगी। क्यों, तू भी घणी ना बोल रही तो थी। इसमें मेरी गलती कोना। अरे कोई बात ना, बस लड़ाई झगड़े खत्म करो, ठीक है, जो हुआ अच्छा हुआ। हाँ बेटी, आज तो मैं तेरी माँ सूं, तू मेरी बेटी सै, और मेरी बेटी तेरे तो बहुत बहुत सारा प्यार सै। चलो। आजा माँ। तो फाइनली दोस्तों, अगर आपको ये हमारी स्टोरी पसंद आई हो तो प्लीज चैनल को लाइक करो। सब्सक्राइब करना मत भूलना।